हाथ उठा के वादा करो, आज के बाद मस्जिद के अंदर बैठे हैं, ए अल्लाह के रसूल कल क़यामत के दिन आपको क्या चेहरा दिखाएंगे, अल्लाह की कसम आपकी इज्जत की खातिर आज के बाद टोटल से पेट्रोल नहीं डलेगा। और क्या गाड़ियां खराब हो जाएंगी? हाथ उठा के वादा करो, आज के बाद फ्रांसीसी प्रोडक्ट का बायकॉट होगा, ना टोटल से पेट्रोल डलेगा, ना ऑयल डलेगा, ना गार्नियर इस्तेमाल होगा। जितनी फ्रांसीसी मसनूआत है, अगर हम ये भी नहीं कर सकते तो हमें रसूलुल्लाह के साथ कौन सी मोहब्बत है? बड़े लोगों को तकलीफ होती है कि ये लामा साहब जाते हैं, लोगों से हाथ उठाकर फ्रांस की प्रोडक्ट का बायकॉट करते हैं। मेरे हाथ में कलम है, मेरे जहन में उजाला, मुझे क्या मिटा सकेगा? कोई जुल्मतों का पाला, तू गरूब होने वाला, मैं तुलू होने वाला। मेरे सामीन ग्रामी कदर, अभी हुजरा शाह मुकीम से हुर्मत रसूल रैली अल्हम्दुलिल्लाह कुरान और सुन्ना मूवमेंट के ज़ेर इंतज़ाम फ़कीदुल मिसाल और अदीमुश शान रैली से ख़िताब करके आया हूँ। यहाँ पर सबसे पहले मैं भुट्टा साहिब का, कुरान और सुन्ना मूवमेंट के दीगर वर्करों का और पूरी सिटी कसूर और ज़िला कसूर के कुरान और सुन्ना मूवमेंट के साथियों का और आप तमाम अहबाब का शुक्रगुज़ार हूँ कि आपने दिफाए सहाबा और हुर्मत रसूल के क़ाद और मिशन के ऊपर लब्बैक कहते हुए यहाँ पर अपनी हाज़िरी को यकीनी बनाया। मुअज़्ज़ज़ सामीन ग्रामी कदर, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबा का जो मकाम व मर्तबा है, जो कदर व मंज़िलत है, जो शान है, उसकी बहुत सी वजूहात हैं। एक, जैसे मेरी आमद से कबल मेरे भाई कह रहे थे, एक शान व अज़मत ये है कि उन्होंने जागती आंखों के साथ हालत ईमान में रसूलुल्लाह के चेहरे की ज़ियारत कर ली है, और जिस आँख ने रसूलुल्लाह के चेहरे की हालत ईमान में ज़ियारत की हो, उस आँख के ऊपर अल्लाह रब्बुल इज़्ज़त जहन्नुम की आग को हराम कर देते हैं। ये एक कदर व मंज़िलत है, लेकिन ये कदर व मंज़िलत इनको हासिल क्यों हुई? क्या हमने कभी इस बात के ऊपर गौर किया है कि सहाबा को ये जो मकाम मिला क्या सिर्फ देखने की वजह से मिला? हाँ, देखना भी एक वजह शामिल है, लेकिन हकीकत बात ये है कि सहाबा की ये शान, सहाबा की ये कदर व मंज़िलत, सहाबा का ये मकाम इसलिए है कि सहाबा ने रसूलुल्लाह के ऊपर ऐसा ईमान कबूल किया, उनकी ज़ात के ऊपर ऐसा ईमान लेके आए कि रसूलुल्लाह ने कहा खड़े हो जाओ, खड़े हो गए, कहा बैठ जाओ, बैठ गए, कहा उठ जाओ, उठ गए, दाएं चलो, दाएं हो गए, बाएं कहा बाएं हो गए। हत्ता के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक मर्तबा खिताब फरमा रहे हैं, गुफ्तगू कर रहे हैं, और अपने सामने एक साथी को खड़े हुए देखा, कहा बैठ जाओ। एक सहाबी अभी मस्जिद से बाहर हैं, जहां पे पाँव, पायदान, जूतियां उतारने की जगह होती है, वहां पे खड़े हैं। रसूलुल्लाह की आवाज कान के साथ टकराई, वहीं बैठ गए। ए अब्दुल्ला, आप वहां पे क्यों बैठे? कहा आका, आपने किसको कहा था? नबी करीम ने कहा मैंने तो, मेरा एक सहाबी सामने मेरे खड़ा था, मैंने तो उसको कहा था। कहा आका, आपके अल्फाज बैठ जाओ के मेरे कान के साथ टकराए। अगर खड़ा रहता तो ईमान चला जाता। ये वो सहाबा हैं कि जिन्होंने रसूलुल्लाह के ऊपर ऐसा ईमान लाए, ऐसा ईमान कबूल किया कि इनकी शानो मंज़िलत के कसीदे फिर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कलाम हमीद में कुछ ऐसे बयान किए जैसे मेरा भाई बयान कर रहा है। कभी उलाइका हुमुल फाइजून है, कभी मुहतदून है, कभी मुत्तकून है, वगैरह वगैरह। ये वो सहाबा हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान सुनते मैंने आपने अपना जायजा लेना कि मेरा और आपका तर्ज़ अमल क्या है। रसूलुल्लाह के ये सहाबा एक मर्तबा एक मस्जिद के अंदर नमाज पढ़ रहे हैं, नमाज पढ़ रहे हैं और नमाज के अंदर हालत रकू में किसी आने वाले ने
आके निदा दी, रसूलुल्लाह के पीछे नमाज पढ़ के आया हूं, किबला तब्दील हो चुका है। एक आने वाला क्या पैगाम लेके आ रहा है? रसूलुल्लाह की एक हदीस लेके आ रहा है कि रसूलुल्लाह ने किबले की तरफ से मुंह पहले जो किबला अव्वल था उधर से तब्दील करके किबला सानी जो मुसलमानों का अब हमेशा के लिए किबला खाना काबा की तरफ मुंह कर लिया है। साहबा किस हालत में? रकू की हालत में। रकू के अंदर ही इमाम ने अपनी हालत को बदला, हालत रकू में किबला रुख तब्दील किया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तक बात पहुंची, सहाबा तक बात पहुंची। कहने लगे एक तखय्युलाती तौर के ऊपर आपको इस बात की तरफ लेके जाना चाहता हूं कि रकू से सर भी तो उठाया जा सकता था। रकू से सर उठाया जाता, इमाम आगे चला जाता, किबला रुख तब्दील कर दिया जाता। ये रकू के अंदर ही किबला रुख क्यों तब्दील किया गया? मेरे भाइयों, ये वो सहाबा हैं जिसकी वजह से इनका मकाम व मर्तबा है। सहाबा ने जो किरदार, जो अमल, जो गुफ्तार, जो बात पेश की वो आलम तखय्युल में ऐसे है कि रसूलुल्लाह की हदीस सुनी थी, हालत रकू में थे, किबला तब्दील हो गया। अगर सर को उठा लेते और उठा के किबला तब्दील करते, हमारा ईमान जाया हो जाता। ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर ऐसा ईमान लेके आए। रसूलुल्लाह एक मर्तबा नमाज में खड़े हैं, नमाज के अंदर जिब्रील अमीन वही लेके आए कि आपके जूते के नीचे कोई ऐसी वैसी चीज लगी है। रसूलुल्लाह ने जूतों को उतार दिया। अब सलाम फेरा, क्या देखा? पीछे सारे के सारे सहाबा ने जूतों को उतारा हुआ है। ऐ मेरे सहाबा, मुझे तो जिब्रील अमीन खबर दे के गए हैं कि तेरी जूती के नीचे कोई चीज लगी है। मैंने तो जूतों को इसलिए उतारा है। आपने जूतों को क्यों उतारा? कहा अल्लाह के रसूल, जब आप जूतों को उतार दें और हम पहने रखें तो हमारा ईमान जाया हो जाए। मेरे भाइयों, ये सहाबा का रसूलुल्लाह की हदीस से प्यार है, सिर्फ हदीस से नहीं, जात से भी प्यार है। मेरे सहाबा वो हैं कि रसूलुल्लाह वुदू करते हैं। सही हदीस आपके सामने रखता हूँ। रसूलुल्लाह वुदू करते हैं और कहने वाले कहते हैं कि ये इतने अजीम सहाबा थे कि वुदू का बचा हुआ पानी जमीन के ऊपर नहीं थे गिरने देखते। रसूलुल्लाह को पसीना आता, आपके पसीने को खुशक कर करके डबियों में डाल लेते, उसकी खुशबू बनाते। रसूलुल्लाह को गलती से थूक आ जाता तो वो थूक जमीन पे गिरने न देते, अपने हाथों से पकड़ते, हाथों को मलकर जिस्मों पे मल लेते। ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबा हैं कि अबू बकर हिजरत के दिन में, हिजरत वाली बातें आपने हजरत अबू बकर की सुनी होगी कि सानी यसनैनी इज़ हुमा फिल गारी इज़ यक़ूलु लिसाहिबिही वाहिद हैं, जिनको अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान पाक में सहाबी का, और वाहिद हैं जिनकी 4 नस्लें सहाबियत के शरफ से बहरावर हुई। वाहिद हैं ये सहाबी जब हिजरत में है, बाप भी सहाबी है, बेटा भी सहाबी है, पोता भी सहाबी है, बाप भी सहाबी, बेटी भी सहाबी, नवासा भी सहाबी। ये वाहिद सहाबी हैं कि 4 नस्लें ददयाल से, 4 नस्लें नदियाल से, चारों को चारों सहाबी। और ये इतना अजीम सहाबी, रसूलुल्लाह जब हिजरत कर रहे हैं, कभी आगे दौड़े कभी पीछे दौड़े। रसूलुल्लाह ने कहा अबू बकर क्या माजरा है, कभी आगे की तरफ भागते हो, दीवाने हो गए हो, कभी पीछे की तरफ भागते हो। हाँ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैं दीवाना ही तो हो गया हूं, मुझे खतरा है, तीर आगे से आएगा तो आगे की तरफ दौड़ता हूं, मुझे खतरा होता है तीर पीछे की तरफ से आएगा, मैं पीछे की तरफ आ जाता हूं। ये वो सहाबा हैं कि तलहा और जुबैर ने ओहद के मकाम पे नहीं, हर वक्त तीरों के सामने अपने सीने को खड़ा किया। ये ज़ियाद इब्न सकन है, 1 तीर 2 तीर 100 के करीब तीर आके लगे, धड़ाम से गिरे। रसूलुल्लाह ने उठाया, शम्मा रिसालत के परवाने को खून से लथपथ देखा, गोद में सर रखा
آنکھوں کے اوپر ہاتھ رکھ لیا کہ تکلیف میں کمی آئے۔ زیاد ابن سکن چلا اٹھے، پکار اٹھے، آقا یہ کیا کرتے ہو؟ آنکھوں سے ہاتھ اٹھا دیجئے، اللہ کل قیامت کے دن پوچھے گا کیا لے کے آئے ہو؟ یہ وہ شمع رسالت کا پروانہ ہے جس نے پوری جان دے دی، اور کہہ کیا رہا ہے کل اللہ پوچھے گا کیا لے کے آئے ہو؟ تو اللہ کو کہوں گا اس چہرے کو دیکھتا ہوا آیا ہوں کہ جس کے چہرے پہ پڑنے والی نگاہ کے اوپر تو نے جہنم کی آگ کو حرام کر دیا۔ یہ میرے صحابہ، یہ میرے صحابہ جو رسول اللہ کے لیے آگے دوڑے، پیچھے دوڑے، ان کی حرمت میں کمپرومائز نہ کیا۔ رسول اللہ کے 2 سسر ابو بکر و عمر، تیسرے سسر ابو سفیان، 3 بیویاں امی عائشہ، امی حفصہ، ام حبیبہ۔ دکھ کی بات ہے کہ نہیں؟ رشتہ دار رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہہ دیا تھا کہ اللہ رب العزت نے کائنات کے اندر سب سے افضل دلوں کو ٹٹولا، جن دلوں کو سب سے افضل پایا ان کے اوپر نبوت کا تاج رکھ دیا۔ یہ بات یہاں تک بھی ہو تو انبیاء کی عظمت کے لیے کافی ہے، لیکن رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم صحابہ کی عظمت سمجھانا چاہتے ہیں۔ کیا کہا انبیاء کے بعد اللہ رب العزت نے انسانوں کے اندر سب سے مقدس، سب سے محترم، سب سے اعلیٰ، سب سے افضل دلوں کو ٹٹولا۔ جو دل ملے ان کو میرا صحابی بنا دیا، کسی کو سسرالی رشتہ دار بنا دیا، کسی کو عزیز بنا دیا، کس کو میرا ہم قبیلہ بنا دیا، کسی کو ہم نوالا بنا دیا، کسی کو ہم پیالہ بنا دیا۔ آج کے بعد جو کوئی ان میں سے کسی ایک کو برا بلا کہے گا، اس کے اوپر اللہ کی، فرشتوں کی، رسولوں کی، جمیع انسانوں کی لعنت ہوگی۔ میرے بھائیو یہاں پہ رکیے، یہاں پہ غور کیجئے، ایک خاص طرز فکر، ایک خاص طرز عمل۔ یہ رسول اللہ کے 3 سسر معاذ اللہ 3 برے، رسول اللہ کی معاذ اللہ 3 بیویاں 3 بری۔ یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے ارد گرد خاندان کو ان سب و شتم کا نشانہ بنانے والے نے، وہ آصف رضا علوی کا میرے بھائی نے نام لیا۔ اللہ کے فضل و کرم سے ایک بات تو دکھ کی ہے کہ اس بدبخت نے حضرت ابو بکر کی بھی توہین کی اور امی عائشہ کی ایسی توہین کی جو صرف امی عائشہ کی توہین نہیں ہے۔ اور میرے اہل تشیع اگر کوئی معتدل بھائی ہیں وہ بھی غور کریں، صرف امی عائشہ کی توہین نہیں ہے بلکہ رسول اللہ کی بھی توہین ہے۔ بدبخت کیا کہتا ہے نفس علی نفس رسول ہے، اور جب وہ نفس رسول بنا تو اس نے معاذ اللہ امی عائشہ کو طلاق دے دی۔ کس نے؟ حضرت علی نے۔ اس بدبخت سے کوئی پوچھے کہ نفس علی کو نفس رسول جیسے تو بنا رہا ہے، جیسے تو لوگوں کے سامنے نظریہ پیش کر رہا ہے کہ نفس علی عین نفس رسول ہے اور نفس رسول ہونے کے ناطے امی عائشہ کو طلاق دے دی تھی، اے بدبخت اگر وہ عین نفس رسول ویسے ہے جیسے تو کہتا ہے تو بتا حضرت علی کا حضرت فاطمہ سے رشتہ کیا بنا؟ یہ کیا رسول اللہ کی توہین ہے کہ نہیں ہے؟ اس بدبخت نے اتنی رسول اللہ کی توہین کی، اس سے مسلمانوں کے کلیجے ان کو چوٹ پہنچی۔ اللہ کے فضل و کرم سے میں تو یہ بات، اگرچہ یہاں پر کثیر تعداد میں اہل حدیث موجود ہیں، لیکن یہ بات میں کہنا چاہتا ہوں 1400 برس گزر گئے اور میرے بھائیوں صحابہ کی کرامت دیکھ لو۔ 70 برس سے پاکستان کے اندر اہل حدیث دیوبندی بریلوی آپس میں دیواریں کھڑی تھی، فرقہ واریت موجود تھی۔ صحابہ کی کرامت دیکھو، ایک اس رافضی ذاکر نے حضرت ابو بکر کے بارے میں حرزات سرائی کی، تینوں مسالک ایک ہو گئے۔ عظمت صحابہ کے اوپر یہ صحابہ کی زندہ کرامت ہے کہ نہیں ہے؟ اور دوسری بات یہ دیکھیے،
ایک تو دکھ ہے، غم ہے، لیکن دوسری بات خوشی کی یہ ہے کہ پاکستان کے اندر ابو بکر کی صداقت کی جنگ چوکوں میں لڑی گئی، عمر کی عدالت کی جنگ چراہوں میں لڑی گئی، عثمان کی صحابت کی جنگ چرستوں میں لڑی گئی، علی کی شجاعت کی لنگ صحراؤں میں، بیابانوں میں، میدانوں میں اس طریقے سے لڑی گئی، حسن کی شرافت کی جنگ لڑی گئی، حسین کی شہادت کی جنگ لڑی گئی، امہات المومنین کے دوپٹوں کی حفاظت کی جنگ لڑی گئی، سیدنا امیر معاویہ کی جلالت کی جنگ اس طرح لڑی گئی کہ وہ ذاکر دمدما کے ملک سے فرار ہو گیا۔ اللہ کے فضل و کرم سے پاکستان کے مسلمانوں نے اس بات کے اوپر مہر تصدیق کو ثبت کر دیا کہ پاکستان کے اندر اگر رہنا ہوگا تو صحابہ کا غلام بن کے رہنا ہوگا۔ جو شخص صحابہ کی توہین کرے گا پاکستان کے اندر اس کو جگہ نہیں مل سکتی، اس کو ملک سے فرار ہونا پڑے گا۔ نعرہ تکبیر، میرے نبی کا ہم سفر ابو بکر، ابو بکر، میرے نبی کا ہم سفر ابو بکر، ابو بکر، گلی گلی نگر نگر ابو بکر، ابو بکر، صحابہ زندہ باد، شان صحابہ زندہ باد۔ میرے بھائیوں، جان بھی قربان ہے۔ میرے بھائیوں، صحابہ کی عظمت کا اندازہ صرف اس بات سے کیا جا سکتا ہے، صرف اس ایک حدیث سے کیا جا سکتا ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے کہا تم امتی ہو نا، امتیوں پہ نیک بھی ہیں، اولیاء بھی ہیں، شہید بھی ہیں، جتنا مرضی بڑا متقی شخص ہو، امت کا سب سے متقی شخص آئے کیا کرے؟ احد پہاڑ جو مدینہ گئے ہیں، اللہ تعالیٰ سب کو مسجد النبوی کی زیارت نصیب فرمائے۔ جو گئے ہیں انہوں نے احد پہاڑ دیکھا ہوا ہے، کتنا لمبا چوڑا ہے، 9 کلومیٹر کے اوپر پھیلا ہوا ایک طویل سلسلہ ہے احد پہاڑ کا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہا جو امت کا سب سے متقی شخص ہے وہ احد پہاڑ جتنا کیا خرچ کرے؟ سونا، احد پہاڑ جتنی چاندی، احد پہاڑ جتنے پیسے، دنیا کے اندر جو قیمتی دھاتیں ہیں، احد پہاڑ جتنی خرچ کرے کس کی راستے پہ؟ اللہ کے راستے پہ۔ اور نیت کیا ہو؟ نیک، اور نیت کیا ہو؟ خالص، نیت کیا ہو؟ ریاکاری کے بغیر۔ سب سے نیک شخص ہے خلوص نیت سے اللہ کی بارگاہ میں احد پہاڑ جتنا سونا چاندی خرچ کر رہا ہے، وہ خلوص نیت سے بھی خرچ کرے گا۔ تو امتیوں یاد رکھنا، یہ رسول اللہ آپ کو اور مجھے سمجھا کے گئے ہیں۔ وہ بدبخت روافض جو صحابہ کے بارے میں سب و شتم کرتے ہیں، صرف اس ایک حدیث کے بارے میں غور کریں۔ وہ شخص جس نے احد کے برابر ہیرے جواہرات سونا خرچ کیا خلوص نیت سے، وہ خرچ کرتا رہے، وہ بھی اللہ قبول کرے گا۔ مسلمانوں کے کھجور جتنے صدقے کو بھی احد پہاڑ بنائے گا۔ لیکن اگر اس کا موازنہ تو صحابی سے کرے گا تو یاد رکھ تیرا احد پہاڑ جتنا خرچ کرنا میرے کسی ایک صحابی کے آدھ ہاتھ کے جو کے برابر بھی نہیں پہنچ سکتا، آدھ ہاتھ کے آٹے کے برابر بھی نہیں پہنچ سکتا۔ یہ صحابہ کا رتبہ ہے۔ اور میرے بھائیوں، قربان جائیں صحابہ پہ، اللہ کی قسم بعض روایات تو ایسی دماغ میں آ رہی ہیں، ایسا عجیب و غریب صحابہ کی اتباع تھی۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ایک راستے سے گزرے، پیچھے صحابی ہے، رک گئے۔ آپ کیوں رک گئے؟ آقا ایک گڑا سا آیا تھا، میں بھول گیا، میری نظر اوجھل ہو گئی، آپ نے پہلے دایاں پاؤں آگے رکھا تھا کہ بایاں پاؤں رکھا تھا، میں اس وجہ سے رکا ہوا ہوں، مجھے یاد نہیں آ رہا کہ میں نے دایاں پہلے رکھنا ہے رسول اللہ کی پیروی میں کہ بایاں پہلے رکھنا ہے۔ میں اور آپ، رسول اللہ سے بڑی محبت ہے میرے بھائیوں۔ رسول اللہ سے اگر کسی نے محبت کی ہے نا تو صحابہ نے کی ہے۔ اسی لیے جو میرے بھائی نے آیتیں پڑھی ہیں، اور یہ بات بھی یاد رکھیے، دفاع صحابہ صرف رسول اللہ کی سنت نہیں ہے۔ آپ کو پتہ ہے نا رسول اللہ کو بھی بعض لوگوں نے تنگ کیا۔ عبداللہ ابن ابی منافق نے رسول اللہ کو کتنا تنگ کیا تھا۔ رسول اللہ اس کا جنازہ پڑھانے پہنچ گئے، کرتا بھی دیا، لعاب بھی دیا، اللہ نے آیتیں نازل کر دی، نہیں ان کا جنازہ نہیں پڑھانا۔ یہ جو رسول اللہ کو اتنی تکلیف دیتا تھا، رسول اللہ اس کا جنازہ پڑھانے کے لیے پہنچ گئے۔ ایک جنازہ آیا، رسول اللہ سے کہا گیا جنازہ پڑھا دیجئے، کہا جنازہ نہیں پڑھاؤں گا۔ وجہ کیا ہے؟ یہ میرے عثمان کو گالیاں دیتا ہے،
یہ رسول اللہ کی سنت نہیں ہے، یہ اللہ رب العزت کی بھی سنت ہے کہ جب صحابی کے اوپر کوئی الزام لگے گا تو اللہ اسی الزام کو پلٹائے گا. الا انہم ہم السفہاء. جب ان بدبخت لوگوں نے صحابہ کو سفہاء کہا تو اللہ نے جواب میں کیا کہا؟ صحابی سفہاء نہیں ہے، الا انہم ہم السفہاء. اسی طرح انہوں نے صحابہ کا ٹھٹھا اڑایا تو اللہ نے کیا کہا؟ اللہ یستہزئ بہم. میں رب صحابہ کا ٹھٹھا اڑانے والوں کا ٹھٹھا اڑاتا ہوں. گویا دفاع صحابہ صرف رسول اللہ کی سنت نہیں ہے، اللہ کی بھی سنت ہے. لیکن ان صحابہ نے رسول اللہ سے جو پیار کیا، میرے بھائیوں آج جو موقع آ گیا ہے، آج جو وقت آ گیا ہے کہ ہم نے دفاع صحابہ کی، جو پورے وطن عزیز میں جنگ لڑی، اس سے بڑی جنگ کا وقت آ چکا ہے. وجہ کیا ہے؟ اب کفار ان صحابہ کے اوپر تو روافض نے حملہ کیا، کرتے چلے آ رہے ہیں. امت ایک ہو گئی، اللہ کے فضل و کرم سے فرقہ وریت کی دیواریں ختم ہوئی، سب ایک ہو گئے دفاع صحابہ کے جھنڈے کو اٹھانے کے لیے. آج اب وقت آ چکا ہے کہ اسی اتحاد کو برقرار رکھا جائے، نہ صرف برقرار رکھا جائے بلکہ آگے بڑھایا جائے. کیوں؟ میکرون بدبخت نے، فرانس کے صدر نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے خاکے چھاپنے والے کی پشت پناہی کا پہلے اعلان کیا، اور کیا کہا؟ کہا پوری دنیا کے اندر اسلام بحران کا شکار ہے، اسلام بحران کا شکار ہے. میں 70 مسجدیں بند کرتا ہوں، میرے وطن کے اندر حجاب کے اوپر پابندی ہوگی. اس بدبخت نے اسلام کے خلاف ڈائلاگ بولے، رسول اللہ کے خاکے چھاپنے والے بدبخت کی پشت پناہی کی. اور یہاں پہ افسوس ہوتا ہے کچھ بدبخت سکالر تو بنتے ہیں لیکن سکالرز آف ڈالرز ہیں، آ کے کہتے ہیں یہ جی جو حرمت رسول کا قانون ہے نا، اس کی سزا احادیث سے تو مل جاتی ہے جو مسلمانوں نے بعد میں لکھی تھی، بڑے عرصے کے بعد آئی تھی، قرآن سے نہیں ملتی. پہلی بات، ان الذین یؤذون اللہ ورسولہ لعنہم اللہ فی الدنیا والآخرہ. یہ سورۃ احزاب کی آیت یاد رکھیں. اس آیت کا عطف اسی سورۃ احزاب میں آگے جا کے پڑھتا ہے. کیا آیت کا ترجمہ ہے؟ جو رسول اللہ کو اذیت دے، جو رسول اللہ پہ سب و شتم کرے، وہ اللہ کو بھی اذیت دینے والا ہے. یعنی اللہ اور رسول اللہ کو اذیت دینے والوں کے اوپر دنیا اور آخرت میں لعنت ہے اور آخرت میں عذاب ہے. بات اتنی ہو تو یہ اسکالر آف ڈالرز کہتے ہیں دیکھیں جی لعنت ہی ہے نا، قتل کا ذکر کہاں پہ ہے؟ یہ جو حرمت رسول کی جو سزا ہم نعرے لگاتے ہیں کہ ایک ہی سزا ہے، سر تن سے جدا ہے، یہ کہاں پہ ہے؟ ان بدبختوں نے قرآن پاک کی اسی آیت کا عطف ہی نہیں پڑھا. آگے چلیے، 2 آیتوں کے بعد اللہ رب العزت ان کی سزا بیان کر رہا ہے. یہ تو تھی باطنی طور کے اوپر، روحانی طور کے اوپر جو ان کو سزا دی جائے گی، اور جو آئینی طور کے اوپر، قانونی طور کے اوپر، معاشرتی طور کے اوپر سزا دی جائے گی، وہ کہاں ہے؟ قرآن سے ثابت کرتے ہیں. آئیے، ملعونین اینما ثقفوا، ان کے اوپر اللہ کی لعنت ہے جہاں پہ بھی ہوں. یہاں پہ تو پھر لعنت ہے. اب قتل کی سزا کہاں ہے؟ اللہ رب العزت نے آگے ساتھ ہی بیان کر دی، ملعونین اینما ثقفوا اخذوا وقتلوا تقتیلا. یہ ایسے لعنتی لوگ ہیں کہ ان کو پکڑا جائے گا اور ان کو قتل کیا جائے گا، ٹکڑے ٹکڑے کر دیا جائے گا. قرآن کہہ رہا ہے. میرے بھائیوں، اور میرے بھائیوں عجیب بات ہے، یہ حدیث کے خلاف ایک وویلا. آپ کو پتہ ہے، آپ کو بتایا جاتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم مکہ میں داخل ہوئے، سب نے سنا ہوا واقعہ. بلال بھی تلوار تیز کر رہے ہیں، صحابہ بھی تلواریں تیز کر رہے ہیں کہ آج بدلے کا دن ہے، آج فلاں فلاں کافر کو ذبح کیا جائے گا، آج ایسا بدلہ لیا جائے گا. آپ کو سب کو پتہ ہے، آپ کو علماء بھی بیان کرتے ہیں،
फुकहा हर मौलवी बयान करता है कि उस दिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ऐलान कर दिया, ला तसरीब अलैकुमुल यौम, कि आज के दिन तुम्हें माफी दी जाएगी। खुली माफी का ऐलान कर दिया। यहां तक तो बयान कर दिया जाता है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उस दिन खुली माफी का ऐलान किया था। यहां तक तो बात बयान हो जाती है कि रसूलुल्लाह ने खुली माफी का ऐलान किया था। जो अगला जुमला रसूलुल्लाह का वो बयान क्यों नहीं किया जाता? रसूलुल्लाह ने साथ में एक लफ्ज कहा था, साथ में एक बात कही थी। क्या कही थी? इब्ने खतलो, वो 4 लौंडियां हो जिन्होंने रसूलुल्लाह को गालियां दी थी, वो खाना काबा के पर्दों के साथ भी अगर लटके होंगे उनको कत्ल कर दिया जाएगा। ये बात नहीं बयान की जाती। और नबीना साहबी हैं, और ये बात भी याद रखिए, अम्मी आयशा ने इस बात के ऊपर, आप ये शायद समझे कि रसूलुल्लाह ने ज़ाती इंतकाम लिया था। अल्लाह की कसम नहीं, शरीयत का हुक्म था, अल्लाह का हुक्म था। क्योंकि अम्मी आयशा ने ये कहा है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आज तक अपना ज़ाती इंतकाम किसी से नहीं लिया। तो इब्ने खत्तल को और 4 लोंडियों को जो कत्ल करवाया गया फतह मक्का के दिन, वो क्या था? वो अल्लाह की शरीयत का हुक्म था जो नबी करीम ने आपको और मुझे सिखाया, हम भूल गए। क्या हुक्म है? मन सब्बा नबियन फक्तुलूहु, जो कोई नबी को गाली देगा उसको कत्ल किया जाएगा। और मन सब्बा असहाबी, जो मेरे किसी सहाबी को गाली देगा, फजली दूहु, उसको कोड़े लगाए जाएंगे, उसको दुर्रे लगाए जाएंगे, उसको सजा दी जाएगी, उसको जेल खाने में डाला जाएगा, यहां तक कि वो तौबा ताइब नहीं हो जाता। क्या हदीस है? मन सब्बा नबियन फक्तुलूहु, जो नबी को गाली देगा उसकी सजा शरीयत में कत्ल है। नबीना साहबी का वाकया आपने सुना होगा। क्या कहते हैं? मेरे 2 मोतियों जैसे बेटे थे, खूबसूरत मोतियों जैसे बेटे थे। उनकी माँ ने तौहीन ऐसी की, रसूलुल्लाह के बारे में एक गलत लफ्ज बोल दिया, फिर मेरी गैरत ने गवारा न किया, मैंने पेट में खंजर डाला, सीने तक ले आया, रसूलुल्लाह की बारगाह में पेश हुआ। रसूलुल्लाह ने ऐलान किया, और मेरे सहाबा सुन लो, क्या शरीयत का हुक्म बताने लगे हैं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इस लोंडी का खून रायगा चला गया और लोग कहने लगे, ये नबीना तो बड़ी अजमत वाला है, ये नबीना तो बड़ी शान वाला है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसको एक बीवी का, इसकी लोंडी का खून माफ कर दिया। हजरत उमर को जोश आया, खड़े हुए कहने लगे, कौन है जो इसको नबीना कहता है? यही तो बसीरो बीना है, यही तो हकीमो दाना है। और आइए, उमैर इब्ने अदी, हमारे मुआशरे में क्या कहा जाता है? और आपको पता है कि जो औरत जंग के अंदर शरीक हो, औरत, बच्चे, बूढ़े, चरागा, जानवर, आपको पता हालत जंग में भी इनको कत्ल करना जायज नहीं। औरत और बच्चे को हालत जंग में भी, जंग हो रही है, औरत को, बच्चे को, बूढ़े को, खेत खलियान को आग लगाना जायज दुरुस्त नहीं है। आप सबको ये मसले पता है। लेकिन ये तौहीने रिसालत एक ऐसा कानून है, यहां पे तो बाद स्कॉलर्स ऑफ डॉलर सोच सकते हैं कि ये तो एक लोंडी थी, उम्मे वलद, हालांकि आजाद औरत के हुक्म में होती है, लेकिन बिलफर्ज उनका मुकदमा मान लिया जाए तो अस्मा बिनते मरवान ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में तौहीन की। उमैर बिन अदी उठे, अस्मा बिनते मरवान को लिटाया, उसके गले के ऊपर छुरी को चला दिया। उन्हीं के कबीले के लोग आए, उमैर ये क्या काम करते हो? अपने ही कबीले की औरत को ज़िबा कर रहे हो? कहा, हाँ अल्लाह की कसम, मेरे पूरे कबीले के अंदर एक एक शख्स ये जुमला कहता जाए, रसूलुल्लाह की गुस्ताखी करता जाए, मैं एक एक को ज़िबा कर लूंगा। उमैर इब्ने अदी ये अमल करके रसूलुल्लाह की बारगाह में पेश हुए। ये औरत है, ये आज़ाद है, ये हम कबीले की है, ये आला नसब वाली है, ये आला हसब वाली है, इसको कत्ल करके रसूलुल्लाह की बारगाह में पेश हो रहे हैं। और रसूलुल्लाह अपने सहाबा को क्या कहते हैं? क्या कहते हैं? सुभान अल्लाह, कहते हैं कि अगर किसी शख्स ने, मेरे सहाबा में से
किसी ने देखना हो कि कोई ऐसा शख्स इस धरती के ऊपर, इस जमीन के ऊपर ऐसा है जिसने अल्लाह की मदद की, अल्लाह की मदद की, जिसने रसूलुल्लाह की मदद की, तो वो उमैर इब्ने अदी के चेहरे की जियारत कर ले। बताओ कहां पे गए वो स्कॉलर ऑफ डॉलर जी? बाहर जाते हैं बदबख्त, पाकिस्तान आए ना तो तकरीर करते हुए कहते हैं तौहीन रिसालत का कानून हमने बनवाया पाकिस्तान में। बाहर जाएं, ये जी तौहीन रिसालत का कानून जो है ना ये काफिरों के ऊपर नहीं लगता। ऐसे ऐसे डॉक्टर, ऐसे ऐसे शेखुल इस्लाम, ऐसे ऐसे लोगों को गुमराह करने वाले कि काफिरों के ऊपर तौहीन रिसालत का कानून नहीं लगता। बाहर जाके ये फतवे मुल्क में आए तो कहते हैं तौहीन रिसालत का कानून ही हमने बनवाया। उनके लिए अबू राफे यहूदी के वाक़े के अंदर एक इबरत है, आए वो भी गौर करें। अबू राफे यहूदी मुसलमान है, अबू राफे तो यहूदी है। उसके कत्ल के लिए अब्दुल्ला इब्ने अतीक को रसूलुल्लाह ने बाकायदा प्लानिंग के साथ भेजा। अब्दुल्ला इब्ने अतीक अपनी तलवार की एक जरब लगाते हैं, अबू राफे यहूदी की गर्दन के ऊपर, दौड़ते हुए नीचे उतरते हैं, सीढ़ी से पांव फिसलता, टांग टूट जाती है। अब जहन में ख्याल आता, पता नहीं अबू राफे मरा कि नहीं मरा। जब तक उसकी मौत की खबर नहीं सुनूंगा यहां से नहीं जाऊंगा। कुछ अरसे बाद वबेला मच गया, अबू राफे यहूदी मर गया। खुशी से अपनी टूटी हुई टांग कपड़े में लपेट के रसूलुल्लाह की बारगाह में हाजिर हुए। रसूलुल्लाह का चेहरा खुशी से चमकना शुरू हो गया और आपने प्यार से अब्दुल्ला इब्ने अतीक की टांग के ऊपर हाथ फेरा। अब आगे से अब्दुल्ला इब्ने अतीक बयान करते हैं, कहते हैं मेरी वो टांग जो टूट चुकी थी, पहले उसमें जितनी कुव्वत और ताकत थी टूटने से पहले, रसूलुल्लाह ने जब से हाथ फेरा उससे भी ज्यादा ताकतवर हो गई है। काब बिन अशरफ यहूदी है, फिर एक नया फलसफा गामदी साहब, ये जी जो रियासत के अंदर होगा काफर उसके ऊपर तो लगेगा, जो रियासत से बाहर होगा उसके ऊपर नहीं लगेगा ये कानून। काब बिन अशरफ का किला जाइए मदीना में, आज भी मदीना की हदूद से बाहर है, उस वक्त रियासत मदीना से बाहर था। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा का एक काफिला भेजा, उसको भी कत्ल करवाया। गोया ये बात शरई तौर पे साबित हो गई कि गुस्ताहे रसूल की एक सदा सरतन से जुदा सर, ये शरई सदा है। लेकिन यहां पे रुकना है, यहां पे आपने गौर करना है, एक बात समझनी है कि ये सदा देना असलन हकीकतन रियासत का काम है। ये कानून 295C जो मौजूद है ये इसी वजह से मौजूद है कि मुल्क के अंदर इंतशार न फैले। कोई बंदा उठे फलां के ऊपर तो इन्हें रिसालत का इल्जाम लगा के कत्ल कर दे, नहीं नहीं, ये इजाजत नहीं है। जैसे वो बदबख्त गार्ड ने एक मुहिब्बे रसूल को इस वजह से कत्ल कर दिया। ये कहता था, गार्ड से पूछा गया इसने क्या गुस्ताही किया, ये जी कहता था नमाज हाली फर्ज पढ़ने से हो जाती है, ये गुस्ताहे रसूल था। कैसा बदबख्त आदमी था, अपने हाथ में कानून को लिया, उसको कत्ल कर दिया। गोया आपने और मैंने ये बात भी समझनी है कि हमने, हमारे मुल्क में आइन मौजूद है, कानून मौजूद है, दस्तूर मौजूद है, हमने उसको हरकत में लाना है। अब आइए मैक्रोन की तरफ, हम उसका क्या कर सकते हैं? मेरे भाइयों, हकीकत में जो तौहीन रिसालत की शरई सदाए आपके सामने रख दी है, अल्लाह की कसम शरीयत को छुपाना हराम है। चाहे कोई डर की वजह से, चाहे कोई खौफ की वजह से छुपाता रहे, हकीकत में हाके बनाने वाले की सजा ये है कि उसके दोनों हाथों को भी काटा जाए, उसकी गर्दन को भी उसके तन से जुदा किया जाए। लेकिन मैं और आप बेबस हैं, बेकस हैं, लाचार हैं, आलमी इस्तेमार के साथ मुआहदात हम क्या कर सकते हैं? ओ लोगो, ओ क्या हम इतना भी नहीं कर सकते कि रसूलुल्लाह की हुर्मत के लिए, वो रसूलुल्लाह, मेरे भाइयों, मोहब्बत रसूलुल्लाह से आपको पता है ईमान का हिस्सा है। भाई बहन की मोहब्बत जायज़ है, बाप बेटे की मोहब्बत जायज़ है। एक तो है गैर महरम की मोहब्बत, एक तो है हराम कारोबार की मोहब्बत, एक है हराम पैसे की मोहब्बत। लेकिन जो मोहब्बतें जायज़ हैं उनमें बाप बेटे की मोहब्बत है ना, मियाँ बीवी की मोहब्बत है ना, भाई भाई की हमारी आपस में मोहब्बतें जायज़ हैं। लेकिन जायज़ मोहब्बत भी अगर रसूलुल्लाह की मोहब्बत से आगे चली जाए वो हराम हो जाती है।
और रसूलुल्लाह की मोहब्बत की खातिर फ्रांसीसी मसनूआत का बाइकआउट क्यों नहीं करते? ये टोटल जो पंप है, हाथ उठा के वादा करो आज के बाद मस्जिद के अंदर बैठे हैं, ए अल्लाह के रसूल कल क़यामत के दिन आपको क्या चेहरा दिखाएंगे, अल्लाह की कसम आपकी इज्जत की खातिर आज के बाद टोटल से पेट्रोल नहीं डलेगा। और क्या गाड़ियां खराब हो जाएंगी? हाथ उठा के वादा करो आज के बाद फ्रांसीसी प्रोडक्ट का बाइकआउट होगा, ना टोटल से पेट्रोल डलेगा, ना ऑयल डलेगा, ना गार्नियर इस्तेमाल होगा। जितनी फ्रांसीसी मसनूआत है, अगर हम ये भी नहीं कर सकते तो हमें रसूलुल्लाह के साथ कौन सी मोहब्बत है? बड़े लोगों को तकलीफ होती है कि ये लामा साहब जाते हैं लोगों से हाथ उठाकर फ्रांस की प्रोडक्ट का बाइकआउट करते हैं। मेरे हाथ में कलम है, मेरे जहन में उजाला, मुझे क्या मिटा सकेगा? कोई जुल्मतों का पाला, तू गरूब होने वाला, मैं तुलू होने वाला। मेरे भाइयों, क्या हम रसूलुल्लाह की हुर्मत के लिए और इज्जत के लिए चंद दिन मसनूआत का बाइकआउट नहीं कर सकते? क्या हम फ्रांसीसी सफीर को मुल्क बदर करने का मुतालबा नहीं कर सकते? ओ मेरे भाइयों, अल्लाह की कसम, ये आज जो पूरी दुनिया के हुक्मरानों के लिए अफसोस की बात है, अफसोस की बात है। खान साहब भी बहुत बातें करते हैं, मैं हुर्मत रसूल का सिपाही हूं। ये हुर्मत रसूल के ऐसे सिपाही हैं, ऐसे सिपाही हैं कि बाहर के मुल्क में जाते हैं तो आसिया मलऊना उसकी रिहाई का क्रेडिट लेते हैं कि जी मैंने आसिया मलूना को रिहा कराने में बड़ा किरदार अदा किया। वो बदबख्त औरत मैकरोन के साथ बैठ के तस्वीरें बनाती है, मुसलमानों का कलेजा छलनी होता है। ये खान साहब वो हैं जिन्होंने अपने इक़्तिदार के लिए रियासत मदीना का नारा भी लगाया। ये बात सियासी है, लेकिन जो बात तकलीफ दे है वो ये है कि फ्रांस का सदर अपने मुल्क की एक औरत सोफी के लिए लाखों यूरो लगाता है। वो तो अल्लाह के फजलो करम से मुसलमान हो गई और फ्रांस का सदर अपना मुंह लेके बैठ गया, लेकिन उसने तो पैसा लिखाया ना, उसने तो उम्मत होने का सबूत दिया कि मेरी ईसाई मशीनरी खतून अफ्रीका के मुल्क में फंसी है, मैं पैसा लगा के उसको आज़ाद करवाऊं। खान साहब, अल्लाह की कसम, हमारे साथ भी कई मरतबा जब मुलाकात होती थी आफिया सिद्दीकी की बात किया करते थे। आफिया सिद्दीकी का जो मुकदमा खान साहब ने हुक्मरान बनने से पहले लड़ा है, आप सोच नहीं सकते। सबसे ज्यादा पाकिस्तान के अंदर खान साहब ने आफिया सिद्दीकी का नाम लिया। जब से हुक्मरान बने हैं आफिया सिद्दीकी को भूल गए हैं और आसिया मलूना की रिहाई के क्रेडिट ले रहे हैं। ये हमारा तर्ज अमल है, ये हमारी दुनिया के हुक्मरान है। मेरे भाइयों, अल्लाह की कसम, आप भी और मैं भी, मैं अगर सोख्ता सामा हूं तो ये रोज़े सया खुद दिखाया है। मेरे घर के चिरागा ने मुझे, मैं और आप जिम्मेदार हैं। क्यों जिम्मेदार हैं ये भी सुन लीजिए। चीफ जस्टिस होगा, आईजी पंजाब होगा, वजीर आला पंजाब होगा, वजीर आजम होगा। आप उनसे पूछेंगे ना रसूलुल्लाह, रसूलुल्लाह पे हमारी जाने कुर्बान है जी, रसूलुल्लाह हमारे लिए बड़े अफजल हैं। और ये बात दुरुस्त है, मुसलमान गुनाहगार भी होता है तो रसूलुल्लाह से मोहब्बत करता है, लेकिन इस मोहब्बत में एक मुनाफिकत है। क्या रसूलुल्लाह से बड़ी मोहब्बत है खान साहब, चीफ जस्टिस साहब, आईजी साहब, ब्यूरोक्रेसी, किसी भी बड़ी अगर मोहब्बत है तो इस रसूलुल्लाह का निज़ाम ले आओ। नहीं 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 नहीं, निज़ाम नहीं लाना। रसूलुल्लाह से बड़ी मोहब्बत है तो इस रसूल की तिजारत ले आओ। नहीं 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 नहीं, सूद नहीं छोड़ना। ये मौलवी को क्या पता बैंक के मामलात क्या होते हैं, सूद के बगैर मुल्क नहीं चल सकता। ये मुनाफिकत की इंतहा नहीं है कि रसूलुल्लाह सिर्फ दिल के इमाम है, सिर्फ दिल में मोहब्बत है। रसूलुल्लाह मस्जिद में तुमने इमाम माने लेकिन रियासत में इमाम नहीं माने। रसूलुल्लाह तुमने मस्जिद में इमाम माने, सियासत में इमाम नहीं माने। रसूलुल्लाह तुमने मस्जिद में इमाम माने, कारोबार में ना माने, मुआमलात में ना माने, मुआशरत में ना माने। अल्लाह की कसम, मुल्क पाकिस्तान के हालात ऐसे ही रहेंगे जब तक तुम ये मुनाफिकत नहीं छोड़ देते कि रसूलुल्लाह मस्जिद के भी इमाम हैं तो रियासत के भी इमाम हैं। मुसल्ले का इमाम अगर मस्जिद का इमाम है तो रियासत का भी इमाम होगा, सियासत का भी इमाम होगा, क़यादत का भी इमाम होगा। इस्लाम उस वक़्त तक तरक्की करता रहा
جب مسلح کا امام ریاست کا امام رہا، ابو بکر مسلح کے امام، ریاست کے امام، عمر مسلح کے امام، ریاست کے امام، عثمان مسلح کے امام، ریاست کے امام۔ آج ہم کیا کہتے ہیں؟ وہ یہ مولوی ممبر رسول پہ بیٹھ کے مسجد کے اندر بیٹھ کے سیاسی گفتگو کر رہا ہے۔ سیاست کس کا کام ہے؟ سیاست میرے علاقے کے چور کا کام ہے، سیاست میرے علاقے کے لٹیرے کا کام ہے، سیاست میرے علاقے کے وڈیرے کا کام ہے، سیاست میرے علاقے کے جگیردار کا کام ہے۔ جب تک تم نے یہ منافقانہ طرز عمل نہ چھوڑا تم بھی مجرم ہو۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا دین اس لیے نہیں آیا، هو الذی ارسل رسولہ بالہدی ودین الحق لیظہرہ علی الدین کلہ۔ اللہ کی قسم میں زندہ رہوں تب بھی، ہم زندہ رہیں تب بھی، ہم مر جائیں تب بھی، یاد رکھنا، اس بات کو نوٹ کر لینا، اسلام نے غالب آنا ہے، اسلام غالب آ کے رہنا ہے۔ صرف اللہ یہ دیکھ رہا ہے کون اللہ کے لشکر میں شامل ہے اور کون جگیرداروں، چوروں اور لٹیروں کے لشکر میں شامل ہے۔ اللہ کا دین غالب آئے گا۔ اللہ کے دین کے غالب آنے کے لیے یہ نہیں دیکھا جاتا کہ کامیابی ملتی ہے۔ مومن کی نظر نتائج پہ نہیں ہوتی، اللہ کی رضا مندی پہ ہوتی ہے۔ لوگوں، جیسے رسول اللہ مسجد کے امام ہیں، اللہ کی قسم سیاست کے بھی امام ہیں۔ رسول اللہ کے دین کو ریاست میں لے کے آئیے، تخت پہ لے کے آئیے۔ کیا حسن نے سمجھا ہے، کیا عشق نے جانا ہے، ہم ہاتھ نشینوں کی ٹھوکر میں زمانہ ہے۔ وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین۔